बड़ी सुंदर एगो फिल्म के धुन लागल कि किस्मत वाले को अरे मिलता है प्यार के बदले। ब्रह्मा जी के लिखल बाउर ना जला ना जौना दिन हमने के जन्म में दुनिया में लेके ओहनी ह जौन दिन छठी भइल ह ओहे दिन लइका लइके के भाग लिखा जाला केकर विवाह कहाँ होई केकर विवाह केकरा से होई कौन गांव में ओही दिन लिखा जाला केकरा ना होई। बाकी एगो हमने के घर परिवार से चाची चाचा बैठल बानी एगो काम बियाह के बेरा करे के चाहिए का तिलक तो लेवे करी। खैर हम तो मना करें तो रउआ बातों नहीं माने। अगर अपने बिहार से तिलक लेना तिलक देना बंद हो जाए तो अब बिहार आज भी गरीबताई के गहराई से निकल के बाहर जय हो। पहले गाना पना मिलावल जात रहे लड़का लड़की के एक घड़ी मिलावे के जरूरी ना हो। लड़का के उम्र हो 22 साल और लड़किया के उम्र हो 25 साल। ओके अगुआ तेज हो लड़का के माई से जाके कहले कि 2-3 साल के डिफेंट हो 50,000 बढ़वा दे कौन ली। लड़किया के उम्र तनी ज्यादा है 50,000 देवा दे। लड़का के माई अपन पतियों से ना पूछी है बेटा के कही 50,000 आवत न जान बाबू के कहन। आज ही गलती हमने के कॉलेज है लेकिन गलती के प्रायश्चित हमने का कब मिलेला शादी के 5 साल बीत गई ना गाना मिलल बा ना पन्ना मिलल बा दोनों के उम्र में डिफरेंट बा। कोनो कोनो बेटा के शादी के 5.5 साल हो गए दिन रात सुचिता चौधरी के यहाँ जा रहा बनिया पता बा कि घर में वो लड़का के किलकारी के चलते घर उदास बा। तो ऐसे बाल बच्चा के शादी करी ना तो कम से कम जैसन हमने के बानी वह तरह मिला के करे के चाहिए। अब मान के चले कि लड़का देहात में रहता लड़की या शहर में रह के पढ़ले बानी दिल्ली में तो दिल्ली के पढ़ाई पढ़ले बा जब घरे आई ना ना माई के हाल जानी ना वहाँ के मौसी के हाल जानी कहे कि मौम ऐसे बढ़िया मोमबत्ती न बार दे। माई बेचारी पानी के बिना तरस रहल बानी कहत नहीं पुतो तनी पानी लावा ना ओकरा बुझाते नहीं खे। उ इंतजार में बा कि माई हमरा के कहिए कि बहुत थोड़ा सा वाटर लाओ क्वार्टर से तो हम पानी लेके जाए। तब तक ले पता चले कि बुढ़िया के पानी के चलते पराने छूट। अब तो दिल्ली वाली बहू आई तो कहे कि मौम तुम खाना बना लो नहीं तो मैं बनाऊंगी। बाबूजी को खिया दो तुम भी खा लो तो मैं सो जाऊंगी। किन भाई तिलक तो ये से गाना पना मिला कि दुनिया में माई बाबू से बढ़ के कोनो देवी देवता ना हो। 4 गो वेद 6 गो शास्त्र 18 गो पुराण हो सम्मी प्रमाण मिलल बा। महादेव भी कहले हो कि जो बेटा अपने माँ बाप के पूजा करके सेवा करके मेरे दरबार बैजनाथ धाम में आएगा जल चढ़ाएगा उन्हीं पे हम खुश होंगे। अन्यथा जो बाप माई के धोखा दे के आएगा बाप माई पानी के लिए तरस रहे हैं तरपा के आएगा और मेरे दरबार में आके जल चढ़ाएगा तो आए और फरी गिन के और चिवड़ा गिन के जाए। बोली शंकर भगवान की एगो और बढ़ा दो। कि बिना के तार से अरे तो बिना के तार से अरे तू कर दो झनकार या के माई हो। तो सुन ले अपन बबुआ के पुकार माई हो। बेटा के गुहार माई बिना के तार से माई कर दो झनकार के माई हो। अरे सुन ले अपन बेटा के पुकार माई हो।
सरवन जी यह माई के कृपा सर्व विदेश गईनी हो। हाँ हाँ माई जगह पर दया कैली हो, गायक बन गई है, नायक बन गई है, विधायक बन गई हो। देश तो देश और विदेश में जाके सर्विस करेला। तब बीना वाली माई द्वार पर आयल बनी, माई के दरबार में अपन हाजिरी रवा लगा ली। बेटा कहले हो गावे के नल्लूर हो। आई हमर फिर सरवन बाबू हमारा आदरणीय माननीय श्री बैजू बाबू गार्जियन के पुत्र के तरफ से 100 रुपया मैया के दरबार में मिलल। हे माई जहां हमार भाई सलमान जी बानी पद प्रतिष्ठा बरकरार रहो, रोजी रोजगार में बढ़ोतरी होके, आए परिवार में चौहतरी होके, आमदनी में नारायण बनौले रह सके हम के चाहे। पढ़नी न लिखनी रौए प्रयास हो, माई पढ़नी न लिखनी रौए प्रयास हो। आज के माई हमर माई आज तोरी पर हमरा आस लागल बा। जरूर माई हमरो विश्वास जरूर माई हमरो विश्वास ऐसे माई एक मार नहीं माई एक मार नहीं माई गोहराई बारंबार हमर माई हो। एक बार माई ना गोहराई बारंबार हमर माई हो। अरे सुन लया पलैका के गुहार माई हो। सुन लया पलैका के गुहार प्रमाण बा अपने कलयुग में। हाँ माई बाबू के सेवा के हाँ जी एगो लिट्टी बेचे वाला लड़का के हाँ जे दिल्ली में दुकान खोले रहे लिट्टी बेचे वाला लड़का हाँ हाँ आज मुंबई में जाके और रोज 5 गो फिल्म पर साइन मारत बतलाई तो नाम ओकर शत्रुघ्न लाल उर्फ खेसारी लाल, शत्रुघ्न जादव उर्फ खेसारी लाल। चाचा चाहे हो माई जकरा के रहुआ खेसरिया कहतनी। जे तरह लोग झाल बजावेला ना उहे तरह लड़का झाल बजावत रहे। एगो ऐसा समय रहे कि लिट्टी के दुकान को के अपना परिवार के चलौले। एगो ऐसा समय रहे कि 82 लोग के जौरे गाड़ी पर लटक के जाके झाल बजावत रहे। आज बाबू पर कृपा हो गई माई के तो देखी कहां से कहां चल गए, लटक के बम्बई चल गए।
हालांकि गाड़ी के पीछे लिखल रहे लगे लटकले तो गेले बेटा तब तो लटकल सब पर ध्यान छोड़ के हाँ। तैयो लटक के जाए सीट ना मिले कलकत्ता काली घाट में हाँ हाँ एगो दिन रात कटोरा लेके भीख मांगे आ एगो गीत गुनगुनाए उके हाँ तेरी मेरी तेरी मेरी तेरी मेरी कहानी है के रहे नाम रहे ओकर रानू मंडल मंडल बुढ़िया माई सरस्वती जी तनी दया कर देनी हाँ। रातों रात स्टार बन गई ओ कोई नहीं इ तो अभी कलयुग के बात रोक बताओ तनी पूर्व के भी बात देखी इनकर कृपा से गोस्वामी जी तुलसी बाबा जिनका नाम है माई के नाम हुलसी बाबूजी के नाम आत्माराम दुबे आ तुलसीदास जी के पत्नी के नाम रत्नावली आ तुलसीदास जी के साला के नाम शंभू बताओ जाता एक घड़ी पति पत्नी के प्यार का हो हमर तुलसी बाबा के प्यार हाँ ओ घरे आतना ससुरार के प्रेमी हाँ आयातना अपना मेहरारू के भक्त चलते भादो के महीना बा गंगा जी के पानी ऐसे ही भरल बा आ तुलसी बाबा के मालूम भइल कि मेहरारू हमरा घरे ना अपन नैहर चल गई हाँ ए घड़ी ने स्कॉर्पियो हो सोमो हो हाँ चेजर चौक पर 2 किलो मिठाई लीजिए फरफरा के ससुराल चल जाइए हाँ और घड़ी धरावे में कोई गाड़िए ना रहे हाँ बस तुलसी बाबा एगो लाशे पर चढ़ गई उनका लागल कि नाव हो नाव हो आ ओह पार हो गई नहीं जय हो आ ओह पार हो के सब लोग जाता ससुरारी के आगे से तुलसी बाबा ससुरारी में गई ना तो यहाँ के घर के पीछे पहले को वेंटिलेटर छोड़ल जाता रहे जिसन वेंटिलेटर वहाँ ना लोहा वाला हो तो पहले माटी के घर में दूसरे ढंग के रहे हाँ हाँ एगो सांप लटकल बा आ रात के बेरा हाथ तुलसीदास जी अपना पत्नी के ध्यान में अब इनका लागल ना कि सांप की रस्सी हो हाँ सफवे के भर पर जाके धो देनी भर हाथे आ धो के खिड़किया के पीछे से ठकठकावत नहीं रानी सुतले रहबू ए रानी उठा इतना मेहनत करके आईनी सुतले रहबू तनी जागो उठा रानी पानी हेल के आइल रानी रत्ना बोली रानी तुलसीदास जी के कहानियां जब जगनी कहने के धन रहुआ है धन है सबके भले पति जे हो लेकिन हमार पति देव रहुआ के बारे में हम का कही आता ना इन नकली हार जाम के हाँ रहुआ उतना मानिले पर नीह लगा कर रहुआ पार हो गया कोई नहीं हाँ इतने नेह यदि वो राम से लगा लेती हाँ तो रहुआ का जीवन धन्य धन्य हो जाए ओहे समय तुलसी बाबा लौट गई नहीं माई सरस्वती जी के दया से रामचरितमानस के रचना कैनी समय कितना लागल 2 बरस 7 महीना 26 दिन में रामचरितमानस बोली प्रेम से सरस्वती मैया की बेटा कलश की माई कि कालिदास कोरिया पर फेरलू नजरिया कालिदास कोरिया पर फेरलू नजरिया बाबा तुलसीदास जी के ले लो हो खबरिया बाबा तुलसीदास जी के ले लो हो खबरिया तब बबुआ शंकर के माई हो बबुआ विजेत राहुल सनी के माई हो तो पूरा मंडली के ए हमर माई तो पूरा मंडली के दे दो तनी प्यार आजा मैया हो पूरा मंडली के पूरा मंडली के दे दो तनी प्यार आज मैया हो अब हमने के